योगा के भगल बाया पाची से बदला चुकाए उनाती से चुमल के भगल बाया पाची से चुमल के भगल बाया पाची से चंदन इब्राहिमपुर बड़ी सलामत ने तोर के गंदा जहिया के भगल बाया पाची से बदला चुकाए उनाती से चुमल के भगल बाया पाची से चुमल के भगल बाया पाची से चंदन इब्राहिमपुर राइटर छबिला का कोहिला भरवा पहले से रहे नहीं तनिको खबरवा मन जसु मन शर्मा सखी पता न रहे का बाटे उ घरवा राइटर छबिला का कोहिला भरवा पहले से रहे नहीं तनिको खबरवा मन जसु मन शर्मा सखी पता न रहे का बाटे उ घरवा पूरा चढ़ल बटे बिख मन में धइले बानी खिस पूरा चढ़ल बटे बिख मन में धइले बानी खिस मुंह भरिया करम राखी से बदला चुकाए उनाती से चुमल के भगल बाया पाची से बदला चुकाए उनाती से चुमल के भगल बाया पाची से। परदेसी रिकॉर्डिंग स्टूडियो योगापट्टी रोड धांगरपट्टी बाजार।